नेपाल भाषा साहित्यय् ललित विस्तर नापं यक्व बौद्ध साहित्य अनुवाद जुयाच्वंगु दु। अज्याःगु साहित्य मध्ये बौद्ध साहित्यिक घटनाया बः कयाः थीथी नाटक, बाखं, प्याखं च्वयातःगु नेपाल भाषाया सफूत दु। श्रामणेर सुदर्शनया अम्बपाली, सुप्रिया, राष्ट्रपाल, बिम्बिसार, पटाचार्य थें थथे दुर्गालाल श्रेष्ठया निमन्त्रणा प्याखं नं दु। थ्व हे झ्वलय् ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्यं नं बौद्ध साहित्यया लिधंसा कयाः ब्वनाच्वनागु छ धन्य खः उपन्यास च्वयादिल। थ्व उपन्यास नेपाल सम्बत 1093 सालय् सूर्यप्रकाश साय्मि पिकयादीगु खः। उपन्यासया घटना नुगलय् ति, च्वयातःगु नं बांलाः त्वाथू। थ्व छ धन्य खः उपन्यासया पिबा ब्वने धुन। थौं दक्वसिबय् लिपांगु बु ब्वनाः उपन्यास क्वचाय्के त्यना। उपन्यासया घटना ब्वंपिन्त ब्वने ब्वने धाय्का ब्यूगु जुइमाः। वंगु ब्वँ तक ब्वनीबलय् उपन्यासया मू पात्रं थः भाःत दाखुँ ज्या यानाच्वंम्ह सथुकयात स्याये धुंकूगु खँ सिल। थ्वयां लिपा छु जुल धइगु खँ सीकेत ताउ म्वाःल, छताचु जक दनि। आः वया ल्यं दनिगु ब्व न्यनाः उपन्यास क्वचाय्कादिसँ। अले छुं धायेगु मनसाय् जूसा व नं कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। थौंया ब्व ब्वने न्ह्यः म्हिगःया छत्वाःचा दकलय् लिपांगु ब्व छकूचा न्यनादिसँ। अनं लिपा थौंया चाहिँ ब्व न्यनादिसँ। जिके न्हिला खनाः व छकः अझ ज्यः जुल। उइँ सु पिकाये धयाः। ख्वये माक ख्वये धुन, लुधंक ख्वये धुन। आः सीत छकः छाय् ख्वयाः सीगु मखु ला? जि छकः हर्र न्हिला, म्वः न्ह्यू थें न्हिला। न्हिलाछलय् तुं जिं धयावं यंका, छ नं छकः न्हिले फःसा गुलि ज्यू थुथाय्। व किपां दांम्ह नाग थें भ्याकलां उथाय् हे जिं चुप्पा नये त्वःलं घ्वाना छ्वया। व तःसुवाःगु पाचां कुतुं वन, जिं स्वयाच्वना, सिग्वः थें तुलाः क्वब्वां वन। भराय् भराय् ग्वःगु ल्वहंतय् ध्याङ्क्रां ध्याङ्क्रां हां व क्वथ्यन। छ्यं तज्यात हि बाः वल, क्वय् वनाः सिमाया हापुलय् तकिन। जितः स्याइम्ह जि भाःत थौं जिगु हे ल्हातं सित, जिगु थ्व हे ल्हातं सी माल। आः न्यने छ धन्य खःया लिपांगु ब्व थथे दु। मिखा माखा खेल्ल मिन, जिं पलाः तइगु बँ फन्न चाःहिल। अनसं भ्वाक्क फ्यतुनाः न्हाय्पं ह्वाइँ ह्वाइँ हाल। पलख जिं छुं हे मचाल, बुलुं जिगु म्हय् चेतना पिहां वल। मिखा तिसा दुँय् लात, व सर्प थें च्वं। सिमाय् तकिनाच्वंम्ह सथुकयाके जिगु मिखा वन। जि न्हिले, जितः स्याये धाःम्ह व थः हे सी माल। जि ज्यान मधाः, जि हाले वल। भाःतया ज्यान कइम्ह जि ज्यान मधाः। जिके उइँ सु पिचल, जिं न्हिला, हँ? जि छुकी ज्यान मधाः? हर्र न्हिला, म्वः न्ह्यू थें न्हिला। सुनां जिगु म्वायेगु लाका काय्तिन, वयात जिं स्याये फत। छकः लुधंक न्हिला, गुँ ठ्वक्क न्हिला, जिगु न्हातिका स्यकुं। जिं स्वये, बिचाःत छ्वमुयाः चिचाः दना वनाच्वंगु दु अन। जिगु बुलुं चाःहिला वंगु मिखां खंकूगु गां फन्न चाःहिल, तुति दिनाच्वंगु बँ चलः वन। जि चिलाय् दनाः म्हुतुं सः वात, जि ज्यान मधाः, भाःत स्याइम्ह ज्यान मधाः जि। जि वनीगु थाय् गन दनि आः? जिं पलाः तइगु बँ छकूचा तक नं गनं दनि ला थ्व संसारय्? जिगु मिखा शहरय् लात, अन हे छखा छखा छेँतय्सं जितः हिस्यानाच्वन। न्हाय्पनय् सः धुन्नु मिंक थ्वत। जातः व ध्यबा, जातः व रूप लिसे मखु, जिगु ई मनू लिसे जुइ। धात्थें ला मनू यानाः काये मानिम्ह मनू लिसे जुइ। प्यखें न्याखें व हे सलं व ह्वय् ज्यानाच्वन। जिं न्हाय्पं तिनाः सः भराय् भराय् सः जुयाः थ्वयाच्वन। अनं जि जुरुक्क दनाः बिलं बिलं गांपाखे ह्वब्वना। जि गुलि क्वःदल, जिगु म्हय् गुलि च्वय्पिल, थ्व फुक्कं लुमंके मफु। गामय् थ्यंबलय् तक जिगु म्हया वसः झुलि झुलि नलि नलि जुइ धुंकल खनी। अनं थनं मदय्क म्ह पुलुपुलु हि वयाच्वंगु दु, लिफः स्वयाः पालिख्वाँय् ह्याउँ। जिं नकतिनि खः ति मखु ति स्याः चाया वल। व पालिख्वाचां धयाच्वंगु दु, छंगु ज्या पलाः ख्वाः थें ह्याउँ। घाना तइ थें म्हुतुइ छता हे खँ, जि ज्यान मधाः, जितः क्षमा या। उइँ जि। छु छु मस्यू हाहां गां दथुं दथुं वनाच्वना, सँ भालां भालां पर्सि लू, पलाः भः न्हू। चिल्लाय् दनाच्वना, न्ह्यज्यानाच्वना, मिखाय् ख्वबि, नुगलय् जाय्क गथि हे गथि। गुलिसिनं उइँ धाल, गुलिसिनं ख्वाःया बयान लिसें बफरा धाल। जि थः हे पहलं हाला वनाच्वना, इमिगु खँ न्हाय्पनय् दुहां वनाः नं मताः जिं। छम्ह पिचुं जिगु लँ पन। जि झसंक वन, जिके थः लिहां वल खनी। वं माया यानाः धाल, छु जुल छन्त? जिगु म्हुतुं छुं छसः क्वजुया न्ह्यः ह्वाँय् ह्वाँय् ख्वये वल। वं हानं नं जितः मायां उगुं थुगुं खँ न्यन। जिके झन जक ख्वलु पिचाल। मनूतय्सं प्यखेरं भुन, गुम्हं उइँ धयाः लिफः स्वयावन, गुलिं च बफराया गज्याःगु छु जुल जुइ धइथें जितः तुंक स्वयाच्वन। गुलिसिनं जिगु ख्वबिं बुलाः ख्वलय् पुंकाबिल। जिके धायेगु खँ दुचिंक दयाः नं छुं धाये मफु। जिं गुलि धायेत स्वये, हिकुं त्वपुया छ्वइ, झन जक ख्वबि तज्याना वइ। जि लुमं उथाय् लाक छम्ह बुरिम्हं जितः मायां स्वयाः धाःगु, स्व स्व, बफरायाके म्ह छम्हं घाः हे घाः, सुनां जकं छुं याना हल ला? गुलिसिनं गाचुतं थःके च्वंगु ख्वबि हुयाच्वंगु खंबलय् जिगु नुगः पँमुइ थें च्वनाबिल। जि छकः हानं चिल्लाय् दनाः ख्वया। व भिक्षुं सु धकाः पालक सकसिकं मिखा ब्वल। फुक्कस्यां म्हुतुसि प्यकुंकल। खनं इमिसं जितः गनं म्हसी, जि जुलं लाय्कू सत्तिक च्वंम्ह, इपिं जुलं गांपातय् च्वंपिं। जिं वाकु छ्यना, जि ख्व मद्यू। बल्लं जिं धाये फत, जि ज्यान मधाः। सकलें छजाः थाहां जुल। इमि ख्वालय् अजूगुति सकस्यां थिथि ख्वालं स्वत। जिगु छाय्पाः ख्वाःया समालं इपिं झन हे पत्याः मजू सी दु। जिं ख्वखनासलं भिक्षुया ख्वालय् स्वयाः धया यंका, जितः क्षमा या, जि ज्यान मधाः, जि अपराधी। सकलें त्वलय् चाल। इमिगु ख्वालं थ्व गथे जुइ फइ धयाच्वंगु दु। जि दनाच्वनेम्ह पुता भ्वाक्क अनसं फय् थ्वत। जिके ख्वबि फुति अज्जं मत्वःतूनि। छम्ह बुरिम्ह वयाः जि लिक्कसं फय् थ्वत। वं धाल, आमथे नुगः स्वके मज्यू भतमय्जु। वइ म्हुतुं छुं खँ क्वजुल। जिगु ख्वबि झन भय्बियाच्वन। भिक्षुं नाइके धाल, जि लिसे वा छ। जिं छंगु आमा उइँसु तंयाथाय् ब्वना यंके। व बुरिं जितः थन, जि दने धुन। वं हानं धाल, नु, छं छुं हे च्यूताः काये मते। जि लिसे वा। जिं छन्त अन ब्वना यंके, गन छंगु अपराध हुयावनी, न्हनावनी, गनावनी, छंगु उइँसु तनी। जितः छम्ह मनू ध्वदुति ग्यन। व न्ह्यः न्ह्यः, जि ल्यू ल्यू। निम्हपिं बाज्या वंपिं मिस्त नं जि लिसें दु। वं लँय् धयावं यंकल। सुं नं मदुखं जिं द्वंक छुं याये लात धकाः पस्ताय् चाये सय्‌का च्वंतले व मनू जुइ फु। व मनू खनिगु धइगु चिं खः। उकिं छंगु अपराध हुयावने फुनि, छन्त लोकं क्षमा बी फुनि। वइ खँ न्हाय्‌पनय् सिचुक वनाः नुगःचिं द्यू वनाच्वन। जिगु पसतलं तिनि भिंगु, मखु मखु, च्वनाच्वने मजिक हिउ घालय् वासः फ्वः थें जुयाच्वन वइगु खँपुं। वं जितः लथु छिं यंक थुइकावं यंकाच्वन। जिके मानं धात्थें याक चेसना लिहां वः थें जिं चायावल। जिगु मिखा थःगु म्हय् लात। जिके म्हय् वसः दयाः नं मदु थें। ल्यं दनिगु पर्सि व लं झुलि झुलि जुइ धुंकल खनी। जिके मछाला भाय् दनावल। उथाय् जि मछालां न्ह्याये मदु। उथाय् छम्हय्‌स्यां थःगु गां जितः भुंकाबिल। जि छकः उथाय् नं ख्वये थें ह्वाँय् ह्वाँय् जुल। तर जि न्हाचः स्वयाः बल्लाये धुंकूगु दु। जिगु नुगः न्याक्क हे क्वातुइ धुंकूगु दु। वं अथे हे कनावं यंकाच्वन। मनुखं दकलय् न्हापां थःत म्हसीकेमाः, अले वं संसारय् मनू जुयाः म्वानाच्वनाः जिं यायेमाःगु ज्या छु ले धकाः थुइकेगु कुतः यायेमाः। अले उकथं न्ह्यचिले नं फय्‌केमाः। जितः अथे धाल, व खँ जिगु दुःख, पीर, पश्चाताप, थःपाखे दना वयाच्वंगु घचाया भावया वातावातां न्हि दायाः तिल्ल तिल्ल प्यनाच्वंगु प्वलय् सुरा वानाः न्हि तियाच्वंगु थें जितः याउँसे च्वंगु ताल। जिगु दुःख, पीर, पश्चाताप व थःपाखे स्वयाः वनाच्वंगु घचाइपुगु भाय् न्हि जुयाः बँय् वानाच्वंगु जिं खंकाच्वना। वं छता छता धयावं यंकाच्वन। जिके दुने च्वंम्ह जि दनावं वयाच्वन। जितः मतिइ लुयावल, थन सत्थुक दुसा नुगः दुपिं मनूत नं दु खनी। थन धं व लुसि ज्वःपिं लाखाय्‌त दुसा इमिगु धं व त्वःतलीपिं, इमिगु लुसि ध्यनीपिं नं छाय् मदइ? वं समाजय् भिं मभिं व बांलाः बांमलाः नितांया खँ ध्वाथुइकावं यंकल। जिगु न्ह्यःने लाखाय् ख्वाःपाःत पुनातःपिं व इमि नसा जुयाच्वंगु निगुलिं समाज झ्वातां दं वयाच्वन। वं लिफः स्वयाः धाल, छन्त ब्वना हयागु हुँ बहालय् यंकेत खः। अन छं बुद्धया न्ह्यःने थःगु खँ प्वंकि, भ्याः भचा हे थःत महय्‌कुसे थःत ब्व। जिं ज्यू धया। जिगु मिखा व हे विहारपाखे यां कयाः वनाच्वन। जिगु मिखाया जःतिं जितः उखे च्वय्‌क च्वय्‌क सालाः यंकाच्वन, घुसुं घुसुं। विहार थःम्हं द्यनाच्वं थें च्वं सन्ध्यालय्। व सरासर मदुगु थासं गथे गथे जिके उइँसु थना हल। जि चिल्लाय् दना हाला, जि अपराधी, जि ज्यानमारा, जितः बचय् या, जितः क्षमा या। जिगु संलं विहारय् नं न्ह्यलं चाल। फुक्क लुखां भिक्षुपिं पिहां वल। जि अथे हे चिल्लाय् दना हाला बँय् भ्वसुना। जि ठ्याक्क छ्यं ल्ह्वना छम्ह म्हासु वसुत न्ह्यःने झ्वातां दनाच्वन। मेपिं उखे थुखे जःखः दनाच्वन। जिं बिचाः याना, न्ह्यःनेसं लाक्क दनाच्वंम्ह व हे बुद्ध धाःम्ह मनू जुइ, व हे मनूया बुद्ध जुइ। भ्यालां वयाच्वंगु सँया ह्वतं खने दयाच्वंम्ह वयात जिं ख्वख्वं धया, जितः बचय् या, जितः क्षमा या, जि अपराधी, जि ज्यानमारा। जिगु ख्वसु हहःतिना वयाच्वन। जि ख्वख्वनाः धया, जि थः भाःतयात स्याना वइम्ह ज्यानमारा। जिके उइँसु दु, जिं छु छु धाल, छु छु मधाल, जि थःम्हं धाये मखु। जितः आःतले नं लुमंनि, वइ नुगःपाय् दिनाच्वंगु ल्हातं ग्याये म्वाः धयाच्वंगु दु। वइ जःखः दनाच्वंपिं भिक्षुपिन्सं धाल, छसिकथं ब्याक्क खँ कं। जिं कनीगु खँ मुंकाच्वना, जिके ख्वबि धाः बाः, जि हिकु हिकु लानाच्वना, फीत स्वया। जिं छसिंनिसें खँ कना, सत्थुकया ई छाय् जुल, गुकथं जुल, ई लिपा सत्थुक गुकथं मनूया तँय् हिलावल, अले दँबदँ लिपा व हानं गुकथं पुलांगु क्वपुंगु लँय् वन, जिं गनत स्वःलिसे वइ जि खनाः गथे घय्‌चायावल, लिपतय् वं गुकथं जितः स्यायेगु ग्वसाः ग्वल, अले जिं व सत्थुकयात गुकथं चुप्पा नये त्वलं घ्वानाः गुँच्वकां कुर्काः स्याना। जिगु मिखां ख्वबि बाः कनाच्वंगु दु, न्यनाच्वंपिनि मिखा कुं प्याःगु जिं खं। जि नं चिल्लाय् दना हाला, जि भाःत स्याइम्ह ज्यानमारा, जितः क्षमा यानाबिज्याहुँ। बुद्धं जितः नायुगु सलं धाल, छं स्यात मखु, छं ला द्वलंद्वः मनूतय्‌त जीवन बिल, म्वायेगु स्यानाबिल। जिं व न्ह्यः नं धाये मफु, ज्वः नं धाये मफुत। जिं पुलिं चुयाः दना। वं धाल, खः, स्यात मखु, द्वलंद्वः मनूत म्वाये दय्‌काबिल। छाय्‌धाःसा थःगु जीवन लित हयाबीम्ह कलाः थें ज्याःम्ह छन्त स्याये फुम्ह वं म्वानाच्वंगु जूसा गुलिसिया ज्यान काइगु जुइ। इपिं फुक्कसिगु ज्यान म्वाये दय्‌काब्यूम्ह छ, छ गथे अपराधी जुइ, गुकथं ज्यानमारा जुइ? छन्त सुनानं क्षमा बीमाःगु मदु, छंगु ज्यां हे छन्त क्षमा यानाच्वंगु दु। छन्त सुनानं बचय् यायेमाःगु नं मदु। छ बचय् जुइ धुंकूगु दु। धात्थें ला छ थः म्वानाः नं वइ ल्हातं सी मालीपिं यक्व यक्वसित नं म्वाकाब्यूगु दु। छ धन्य खः, छंगु ज्यायात भिन्तुना। जि पलख लाति जुल। लसतां हसंमसं धयावल। जिगु मिखा बुद्धयाके थाःगु थातं गभाय्‌ति लिपा जिगु मुर्छि सन। जिं मचाय्‌क हे सः पिजुयावल। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। व गामंनिसें लिसें वःपिनि नं म्हुतु सन। व बाः धुन्नु मिंके थ्वत। उथाय् तक जि धस्वाये धुन, तुतिं बँय् चुइ धुंकल। धात्थें मनूतय् पुचलय् जिं थःत खंकाच्वना। छ धन्य खः, जिगु न्हाय्‌पनय् हानं धुन्नु धुन्नु थ्वयावंच्वन। जिगु मुसुमुसु न्हूगु मिखां बुद्धया मनूयात स्वयाच्वन, मनूया बुद्धयात स्वयाच्वन। क्वचाल। उपन्यास न्यनादीगुलिं सुभाय् दु।